विमुञ्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो। सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। भन्ते वन्दना। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनं सम्पुण्णं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चशीलं तं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सुखं याव जरा सीलं, सुखा सद्धा पतिट्ठिता, सुखा पञ्ञाय पटिलाभो, पापानं अकरणं सुखम्। सीलं याव जरा साधु, सद्धा साधु पतिट्ठिता, पञ्ञा नरानं रतनं, पुञ्ञं चोरेहि दुर्हन्ति। उपस्थित श्रद्धावान उपासक उपासिकापिं, थौं नं छलपोल छिकपिं सकल श्रद्धालु दाता उपासक उपासिकापिं, थुगु बुद्ध विहारया धम्मागार धम्म हलय् सकलें सकलें छधी छपाँय् जुयाः मुनाः गुलिगुलिसिनं फेसबुक मार्फतं, गुलिगुलिसिनं बौद्ध टेलिभिजन मार्फतं थुगु सद्धर्म सम्बन्धी उपदेश न्यनेकने यायेगु निंतिं छिकपिं तत्पर जुयाच्वन। उपदेशया धाः झीसं न्यनेकने यानाः न्ह्यानाच्वना। थ्व न्यनेकने यायेगु, धर्म श्रवण यानाः न्ह्यायेगु थ्व छगू श्रुतमय ज्ञानयात झीसं अभिवृद्धि यानावनेगु तातुनाः निर्वाण धर्मयात साक्षात्कार यानावनेगु तातुनाः झीपिं न्ह्यानाच्वनापिं खः। श्रुतमय ज्ञान न्यनेकने यानाः, सफू अध्ययन यानाः वा सञ्चारया माध्यमपाखें नं झीसं सय्‌के सीकेगु यक्वं झीत सुअवसरत प्राप्त जुयाच्वंगु दु। चाहे टेलिभिजन मार्फत जु, चाहे एफएम मार्फत जु, चाहे फेसबुकया दुनियाँ, युट्युब लगायत विभिन्न माध्यमयात कःघानाः नं थौंकन्हय् झीसं धर्म प्रवाह, धर्म अभिवृद्धि, लिसेलिसें आध्यात्मिक सुख शान्ति प्राप्तिया लागि झीसं कुतः यानाच्वनागु दु। उकथंयागु अवसरयात झीसं भरमग्दुर सदुपयोग यायेगु कुतः नं यायेमाः। श्रुतमय ज्ञान धकाः धइगु नं चाहे अश्वजित भन्तेयात नापलाःम्ह गुम्ह उपतिस्स ब्राह्मण, व थें तुं कोलित ब्राह्मण, गुपिं बुद्ध शासनय् दुतिनय् लागि छगू तःधंगु निमित्त जूगु खः। गुबलय् ज्ञानया भोका प्यासी जुयाः न्ह्यानाच्वंम्ह उपतिस्स गुम्हसिनं अश्वजित भन्तेयात नापलाइगु अवस्थाय् छलपोलया गुरु सु? छलपोलया गुरुं कनाबिज्याइगु धर्म छु खः, ज्ञान छु खः, ताःहाकय्क मखु, बचाहाकय्क, छत्वाःचाय् जक जूसां कनाबिज्याहुँ धकाः धाइबलय्, ये धम्मा हेतुपभ्भवा, तेसं हेतुं तथागतो आह, तेसञ्च यो निरोधो, एवंवादी महासमणोति धकाः गुगु बचाहाकलं तथागत शास्ता फुक्क धर्म, फुक्क संस्कारजन्य गुलि नं प्रवृत्ति दु, उकिया हेतु दइच्वनी, हेतुगत प्रवाह कथं न्ह्यानाच्वनी। अले उकियागु उचित समाधानया लँपु क्यनाबिज्याइम्ह गुरु, महागुरु, महाश्रमण जिमि गुरु तथागत शास्ता खः धकाः कनीगु अवस्थाय् व हे सुतमय ज्ञानया कारणं उपतिस्स गुम्ह सारिपुत्र महास्थविर जुइत ह्वःताः चूलात। धर्म चक्षु प्राप्त याये निंतिं ह्वःताः चूलात। आखिर धर्म सेनापति जुयाः भगवान बुद्धं चाःहुय्का बिज्याःगु धर्मचक्र प्रवर्तनयात अनुप्रवर्तन याये फुगु क्षमतां युक्तम्ह व्यक्तित्व, प्रज्ञा एतदक्क प्राप्तम्ह व्यक्तित्व जुयाः न्ह्यज्याःम्ह धर्म सेनापति सारिपुत्र महास्थविर लिसेलिसें पासा जुयाच्वंम्ह अनन्य मित्र कथं कोलित, गुम्हसित लिपा झीसं महामौद्गल्यायन महाथेर धकाः म्हस्यू, ऋद्धि एतदक्क प्राप्तम्ह जुयाः बुद्ध शासनय् छगू तःधंगु म्हसीका दय्कल। थुकथं सारिपुत्र महास्थविर थें ज्याःम्ह गुम्हसिगु ज्ञान, विचक्षण ज्ञानयात प्राप्तिया निंतिं तकं नं छगू निमित्त, छगू आधार धकाः धइगु व सुतमय ज्ञान हे दु। मेगु भाषां धायेबलय् थुकियात झीसं सुतमय प्रज्ञा धकाः धाइ। खला जिं सुरुवातय् छलपोल छिकपिन्त धम्मपदय् तथागत शास्तायागु श्रीमुखं पिज्वःगु सुखं याव जरा सीलं धइगु गाथा न्ह्यब्वया। गुगु गाथां झीत कनाच्वंगु नैतिक सन्देश धकाः धइगु, जीवनोपयोगी सन्देश धकाः धइगु कि जीवनभर गुबलय् तक झीपिं म्वानाच्वनी, गुबलय् तक झीपिं न्ह्यानाच्वनी, उबलय् तक नीति, नियम, अनुशासन, गुकियात झीसं शील धकाः धाइ, बस उकियात झीसं रक्षा यानाः न्ह्यानाच्वने फत धइगु खःसा थुकिं सुख प्राप्त जुइ। उलि जक मखु कि स्थिर श्रद्धायात झीसं कःघानाच्वने फुसा, श्रद्धा व आस्था अनुकूल झीपिं न्ह्यानाच्वने फुसा, थुकिं नं झीत सुख हे प्राप्त जुइ, मन झीत याउँका हे फइ। उलि जक मखु, थ्व गुगु प्रज्ञा धकाः धाइ, सुखा पञ्ञाय पटिलाभो। प्रज्ञा प्राप्त यानाः बुद्धि व विवेकयात कःघानाः झीपिं न्ह्याये फुसा, अन नं झीत सुख प्राप्त जुइगु खःसा, अकुशलं बचय् जुयाः पाप कर्म मयासें झीपिं न्ह्यानाच्वने फुसा, व जीवन नं सुखकर जुइ। लिसेलिसें जिं छलपोलपिन्त संयुक्त निकायया जरा सुत्तय् तथागत शास्ता समक्ष न्यंगु न्ह्यसः, गुगु न्ह्यसः धकाः धइगु किंसु याव जरा साधु, किंसु साधु पतिट्ठिता, किंसु नरानं रतनं, किंसु चोरेहि दूरहन्ति। थ्व न्ह्यसः तथागतं लिसःया रूपय् कना बिज्याइगु खः। शीलं याव जरा साधु, सद्धा साधु पतिव्रता, पञ्ञा नरानं रतनं, पुञ्ञं चोरेहि दुर्हन्ति। अय् धइगु सुपु कथं जीवन न्ह्याकेबलय् वा जरा जीर्ण जुइगु अवस्था तकं झीत याउँसे च्वनी। थुकिं नं तथागतं आज्ञा बियाबिज्याःगु दु कि व शील अनुशासनयात झीसं कःघानाः न्ह्यायेबलय् उमेर वने धुंकाः तक नं बाज्या अजि जुयाच्वनीगु व अवस्थाय् तक नं सकस्यां मानय् याकाच्वने दइ। देवतुल्य कथं झीपिं न्ह्याये दइ। सद्धा साधु पतिव्रता, झीत प्रतिष्ठित थुकिं याइ। इज्जत प्रतिष्ठा धकाः धइगु सकसितं माः। न्ह्याम्ह हे जु, छम्ह खुँ जुयाच्वंसां तबि नं उइत नं इज्जत प्रतिष्ठा माः धकाः वं थःगु कथं माग याइ। धायेबलय् थन प्रतिष्ठायागु विषय धकाः सद्धर्मया ख्यलय् न्ह्याइपिनिगु निंतिं व प्रतिष्ठा धकाः धइगु श्रद्धा खः, आस्था खः, विश्वास खः। बिना श्रद्धा, आस्था, विश्वास झीपिं गनं हे सत्य कःबलय् फइ मखु। धर्मय् नं सती फइ मखु, कर्मय् नं सती फइ मखु, व्यापार व्यवसायलय् नं सत्तिक च्वने फइ मखु। चाहे प्रशासन जु, चाहे राज्य वा चाहिँ नि सत्ता, न्ह्यागु ख्यलय् नं झीपिं सत्तिक समाज, धर्म फुक्क थासय् झीपिं क्वातुक न्ह्याये निंतिं अन झीके आस्था माः, विश्वास माः। अय्‌जुयाः भगवान बुद्धं विश्वास परमा ञाति। धात्थें झी थः धकाः धइम्ह नं पारिवारिक दृष्टिकोणं स्वयेबलय् मां अबु, मचाखाचा, जिमि फलाना धिस्का, छगू हे द्यपुचा खलः, छगू हे गुथि खलः आदि इत्यादि रूपं थः नालेगु थ्व ला छगू संस्कार, व थें तुं पारिवारिक, छगू सामाजिक रीतिरिवाज कथं झीसं नालाच्वनागु थः। तर धात्थेंगु थः ला आस्था जुइ। धात्थेंगु थः धकाः धइम्ह विश्वास जुइ। मां अबुया दथुइ विश्वास, मां अबुं मचाखाचा, काय् म्ह्याय् भौपिनि प्रति विश्वास, थवंथवय् व विश्वासयागु लकस वातावरण झीसं दय्‌के मफुसा, 1 घण्टाया लागि झीपिं थुकथं उपदेश न्यं वने, सद्धर्म अभिवृद्धिया लागि, भावितामय अभ्यास अभिवृद्धिया लागि पिहां छकः वने धकाः वंसां नं मन खुलखुल खुलखुल मिलकाच्वने। गुबलें गुबलें जनै क्वसां च्वं, थौंकन्हय् ला जनै चीपिं खने मदये धुंकल। तर झीके गु ताःचा दइ, व ताःचा छकः जक त्वःफ्यूसां नं मन खुलखुल खुलखुल मिलकाच्वने माली। व विश्वास, व आस्था, व धरापय् लाइगु अवस्था। अय्‌जुयाः थन थुगु विश्वास श्रद्धां मनूतय्‌त प्रतिष्ठित याइ, प्रतिष्ठित याइ। गथे झीसं पुनेगु वसः तीगु तिसां वास्तवय् प्वाः जाइ ला मखु नि। तर उकिं नं झीत छगू छगू सामाजिक रूपं झीत प्रतिष्ठायागु अनुभूति याकाच्वंगु दइ। थुकथं हे तथागतं थन आज्ञा बियाबिज्याःगु दु, पञ्ञा नरानं रतनं। मनूतय्‌गु रत्न छु? झीत तिसां तीबलय्, छाय् तीबलय् गथे बांलाइ, झःझः धाइ। वसतं नं मनू झःझः धाः। तीगु तिसां नं झीपिं झःझः धाइ। तर थन तथागतं झःझः धाय्‌केगु मध्ये नं व पलपलां थीगु गु चाहिँ नि विभिन्न क्यारेटयागु व हिरा थें टिल्ल वा चाहिँ नि टिलिक्क तल्के जुइगु, ट्विङ्कलिङ कथं तल्के जुइगु व मनूया रत्न धकाः धइगु पञ्ञा नरानं रतनं धकाः। प्रज्ञा हे मनूतय् रत्न खः धकाः थन लिसः ब्यूगु दुसा, मेगु वसपोलं लिसः ब्यू धकाः धइगु पुञ्ञं चोरेहि न दुर्हन्ति। खुँ ख्वये यंकीगु चिजवस्तु, छेँनं ख्वये यंकी, बुनं ख्वये यंकी, थौंकन्हय् ला झीसं अज्याःगु खँ न्यनाच्वना। छेँ गय् यानाः फय्‌के थें च्वनी। व छेँया लालपुर्जा थःगु नामय् उखें थुखें गय् यानाः हडपय् याये धुंकिल, व फय् यंकू जुया जुइ, सिद्ध मजू ला? जुइ। तर थन थुं फय् यंके मफइगु, सुनानं लुटय् यानाः काये मफइगु, तसकं हे सुरक्षित दु। लकरय् तये थें तुं जक सुरक्षित मखु। झी ला थौंकन्हय् अन बैंकय् लकरय् तये धकाः धाइ। लिपा लकर चाय्‌कः वनीबलय् हाकनं झीपिं फक्कर जुइ। तइथ्यंगु खः मरु धकाः। व नं सुरक्षित मजू खँ ला। तर भगवान बुद्धं व लकर स्वयाः नं सुरक्षित दु धकाः पुण्य झीसं याये फुसा, धर्म झीसं मुंके फुसा, अले व झीगु निंतिं व सुरक्षित जुइ धकाः वसपोलं आज्ञा बिया बिज्याःगु दुसा, वास्तवय् थन जिं थौं छलपोलपिन्त सुरुवातय् हे गुगु सारिपुत्र महास्थविरयागु प्रसंगयात न्ह्यचीकाः सारिपुत्र भन्ते थें जाःम्हसित नं छगू निमित्त आवश्यक दु। अश्वजित भन्ते नापलाये धुंकाः गुगु ये धम्मा हेतुपग्गवा धइगु गु गाथा दु, व गाथा द्वारा सारिपुत्र महास्थविरयात लुखा द्वाः चाय्‌के थें तुं, हला। माता ल्हातिइ ज्वंकाः खुरुक्क दुचाय्‌के थें तुं, शासनय् दुचाय्‌के धुंकाः आखिर वसपोलयागु जीवन गनं गन थ्यन धायेबलय् झीत नं ज्ञानया मिखा चाय्‌केया निंतिं, धर्मरूपी मिखा चाय्‌केया निंतिं थ्व प्रज्ञा धकाः धइगु तसकं हे आवश्यक जुइ। अय् धकाः भगवान बुद्धयागु शासनय् झीसं प्रज्ञायागु महिमा महत्त्वयात स्वल धइगु खःसा पारमिता धर्म कथं पार तरे जुया वनेया निंतिं बोधिसत्व चर्या याःपिं बोधिसत्वपिसं पारमिता, उपपारमिता, परमत्थ पारमिता पूर्ण यायेगु झ्वलय् प्यंगू पारमिता धर्म कथं प्रज्ञा पारमिता पूवंकूगु घटनाक्रमत झीसं इलय् बिलय् न्यना वइच्वनागु दुसा, व प्रज्ञा गुकय्‌त झीसं विवेक बुद्धिया रूपय् नं न्यनेकने याना वइच्वनागु दु। गुगु व प्रज्ञा दत धइगु खःसा झीसं गन नं वनेबलय्, चाहे गनं लुखा द्वाः चाःसा अन दुहां वनेबलय् ठीक जुइ ला कि मजुइ, व छुटय् याये फइ। राजहंसयात लः व दुरु लकछ्यानाः त्वंकेबलय् लः जक अलग्ग यानाः, दुरु जक अलग्ग छुटय् यानाः वं त्वनी थें तुं झीके नं गुगु इन्द्रिय द्वारत धकाः दु। मिखां ला स्वयेगु, तर छु स्वयेगु? न्हाय्‌पनं न्यनेगु, छु न्यनेगु? म्हुतुं नला नयेगु, छु गुज्याःगु नयेगु, छु गुज्याःगु मनयेगु, थि ला थियु, छु थियु, छु स्पर्श यायेगु, छु स्पर्श मयायेगु। नतुनेगु ला नतुनेगु, गुज्याःगु चिज नतुनेगु, गज्याःगु चिज सुगन्धित, गज्याःगु चिज दुर्गन्धित धकाः छुटय् यायेगु कथंयागु गुगु झीके चेतनायागु प्रवाहं ज्याखँ यानाच्वनेगु, गु विज्ञान सरित जुयाः सक्रिय जुयाः ज्याखँ यानाच्वनीबलय् झीसं छुटय् छुटय् यानाः अलग्ग अलग्ग यानाः इन्द्रिय द्वारं छुं खँ वा छुं ज्याखँ जुइबलय् थ्व ज्यू, थ्व मज्यू, थ्व नि, थ्व मनि, थ्व भिं, थ्व मभिं, थ्व ठीक, थ्व बेठीक, थ्व सही, थ्व गलत, थ्व कुशल, थ्व अकुशल, थ्व धर्म, थ्व पाप, थुकथं छुटय् याये फइगु व क्षमता गुकय्‌त विवेक कथं, बुद्धि कथं तथागत शास्त्रं प्रज्ञाया रूपय् परिभाषित यानाबिज्याःगु दु। गुगु प्रज्ञायात झीसं चाहे श्रुतमय प्रज्ञा धकाः धा, चाहे चिन्तनमय प्रज्ञा धकाः धा, चाहे भावितामयी प्रज्ञा धकाः धा। व प्रज्ञा मध्ये नं श्रुतमय धाल धाःसा आः कनाच्वना, छलपोलपिसं न्यनाच्वना बिज्यात दिल। न्यनेकने यानाः, अध्ययन यानाः वा थीथी कथंयागु संसारया हलिमय् उकिं प्राप्त जुइगु सीका थुइकाः थुकथं प्राप्त यायेगु व ज्ञान गुकय्‌त थौंया भासं झीसं थीथी कथं प्राप्त यायेगु गु शिक्षा प्रविधि दु, धर्मयागु गु संचार माध्यमत दु, थुकियात श्रुतमय साधन, यानि कि श्रुतमय प्रज्ञाया रूपय् झीसं नाले फु। अथें तुं चिन्तनमय प्रज्ञा धकाः दु। गुगु चिन्तनमय प्रज्ञा गुबलें गुबलें थःत थःम्हं ध्वंलायेगु ज्याखँ नं जुइ, मेपिन्त ध्वंलायेगु ज्याखँ नं जुइ। छाय्‌कि अन चिन्तन, अथें तुं अन कल्पनाया लिधंसा कयाः नं झीसं धयाच्वनी। तर श्रुतमय व चिन्तनमय प्रज्ञायात कःघानाः लोकोत्तर तक थ्यंकः वने फु व अवस्था नं दइ। तर उकियात सदुपयोग यानाः झीपिं गथे सारिपुत्र महास्थविर च्व न्ह्याना बिज्यात, उकथं च्व न्ह्याये फुगु अवस्था दत धयागु खःसा उकिं लोकोत्तर थ्यंकेत नं झीत अःपुइ। तर श्रुतमय व गु चाहिँ नि चिन्तनमय प्रज्ञा स्वयाः नं दकलय् सकलय् थ्व स्वंगू प्रज्ञा मध्ये झीत भावनामय प्रज्ञा हे महत्त्वपूर्ण जुयाच्वनी। गुगु भावनामय प्रज्ञा दत धइगु खःसा छगू भावित याना वनेगु व अभ्यास दइ। बुद्धि विवेक दय्‌केमाः धकाः हाकनं झीसं मसः मस्यूपिन्त ध्वंलाय्‌कथं वा मेपिनिगु मिखाय् धुलं छ्वाके थें तुं उकथं फाइदा यानाः कायेगु उकियात जक भगवान बुद्धं च्वछाया बिज्याःगु मदु। सय्‌केगु, सीकेगु, थुइकेगु, थ्व झी फुक्कसिनं यायेमाःगु ज्ञान हे खः। अय्‌जुयाः भगवान बुद्धं गुम्ह पोट्ठिल धकाः धइम्ह थः शिष्य दु। उम्ह पोट्ठिलयात भगवान बुद्धं योग सम्बन्धी, यानि कि जोडे यायेगु, हला, वा चाहिँ नि अन भावितामय प्रज्ञायात हे कःघाना वनेमाः धकाः व पोट्ठिल गुम्हसित, हला, क्वह्यंम्ह पोट्ठिल, तुच्छ पोट्ठिल धकाः भगवान बुद्धं शब्द छ्यलेबलय् वया मनय् तिक्क मिनी। पोट्ठिल धकाः धइम्ह सःम्ह, स्यूम्ह, थूम्ह, हला, विशारदम्ह, हला, तर अय्‌सां नं छु, वं सय्‌का सीका तःगु कथं वं भाविता मयात, आचरण मयात। अय्‌जूबलय् गुबलय् भगवान बुद्धं उइत आचरण नं या नि, छं यक्व सय्‌का तल, सीका तल, वया अनुसारं आचरण नं या धकाः प्रोत्साहित याये निंतिं भगवान बुद्धं तुच्छ पोट्ठिल धकाः धाःबलय् मन तसकं हे आकुल व्याकुल जुल। मेमेपिं गु चाहिँ नि पुचलय् वनाः का जितः नं आश्रय ब्यु, जितः नं शरण ब्यु, उकथं जितः नं कःघा, कःघा धकाः धाःवंबलय् सुनां कःघाये? इमि बिचाः जिपिं स्वयाः यक्व जाःम्ह, स्यूम्ह, थूम्ह खः। छलपोलयात जिमिसं गय् यानाः आश्रय ब्यू? तर व हे पोट्ठिल उखेला थुखेला जुयाच्वंबलय् छम्ह बचा धिकःम्ह श्रामणेर गुम्ह ध्यानयागु अभ्यास यानाच्वंम्ह, गुम्हसिनं थःम्हं सय्‌कू सीकू ज्ञानयात आधार दय्‌काः गुगु चित्तयात एकाग्रता याःगु कथं समथ भावनायागु अभ्यास यानाः विदर्शना भावना यानाच्वंम्ह व श्रामणेरं छलपोल ला तसकं जाःम्ह खः, गय् यानाः जिमिसं आश्रय ब्यू? जिपिं स्वयाः यक्व सःम्ह स्यूम्ह खः, का जिमिगु आश्रय छलपोलयात माःगु खःसा छगू तःजाःगु तुंछि का अन क्वबानी हुँ, अनं पार तरे जुयाः वये फुसा जिमिथाय् वा धकाः धाल। धात्थें चिन्हित तयार जुइगु अवस्थायात कयाः गु श्रद्धा आस्था नं दु, तर आः गुगु भावितामय अभ्यास यायेत नं न्ह्यज्याः वनेगु व क्षमता दुबलय् जुयाच्वन धकाः क्वनीगु। तर थन झीसं गु पोट्ठिलयागु प्रसंग न्ह्यब्वइगु खः। वास्तवय् सय्‌केगु सीकेगु झीसं नं यानाच्वनागु दु। आः नं झीसं च्वइपिन्सं व च्वइतःगु झीसं ब्वनेबलय् गपाय्‌सकं सःम्ह, गपाय्‌सकं थूम्ह थें च्वनी। कनीपिन्सं कनागु न्यनेबलय् ओहो, गुलि जक सःम्ह, गुलि जक स्यूम्ह थें च्वनी। अले व सःपिं, स्यूपिं, थूपिं धाःपिन्सं न्हाचः धइथें तुं, जि हे जक सःम्ह खः, जि हे जक स्यूम्ह खः, जि हे जक थूम्ह खः, मेपिं फुक्कं गलत खः धकाः मेपिन्त, मसः मस्यूपिन्त मिखाय् धुलं छ्वाके थें तुं झ्वाकलय् क्वबायेगु ज्याखँ यात धयागु खःसा, उकथं हे व सःम्ह स्यूम्ह, व आचरण मयाइम्ह ला न्ह्याक्व हे लौकिक विद्या सःम्ह धकाः धाः, उकियात तथागत शास्त्रं च्वछाइ बिज्याःगु मदु। गथे झीसं न्यनेकने यायेगु ख्यलय् स्वयेबलय् नेतातय्सं 101 भाषण यानाः उयो न्यंसा व नं न्यनाच्वनेमाः थें च्वनी, लट्ठ यानाबी। हानं मेपिन्सु न्यंसा व नं खः थें च्वनी, लापा थाइपिन्सं करतल ध्वनि लापा थाइ, व लिसे वंसा व हे ठीक थें च्वं, व लिसे वंसा व हे ठीक थें च्वं, उलि इमिके नवायेगु कला दइच्वनी। तर उकथंयागु व नवायेगु कला लिसे लिसें उगु थःम्हं धइगु व खँ अनुसारं विधि व्यवहार यायेगु नं ज्याखँपाखे न्ह्याये फत कि तिनि, अले तिनि उकियात झीसं प्रज्ञानुसार न्ह्याःम्ह, प्रज्ञायात बांलाक कःघाःम्ह धाइ धइगु भगवान बुद्धयागु मान्यता खः। लौकिक विद्या कथं सय्केगु सीकेगु धइगु ला अपरिहार्य खः। तर सय्केगु सीकेगु थुलि जक गात, थुलि जक खः, जिं विधि व्यवहार याये म्वाः धकाः धाल धाःसा न्याल्ल ब्यां जुइ। माछा माछा भ्याहुत बाय्कं मेगु जुइ मखु। किताबया किरा जक जुयाः नं गाः ला कि मगाः, गुबलें गुबलें थुकथंयागु आलोचनात्मक पक्षयात नं झीसं विचार विमर्श यायेमाःगु अवस्था दइ। अय्‌जुयाः भगवान बुद्धं थ्व सूतमय, चिन्तनमय, प्रज्ञामय व प्रज्ञा दु। थुकियात यदि झीसं अंगुत्तर निकाययागु भाषां धायेगु खःसा अवकुज्ज सूत्र धकाः दु। व अवकुज्ज धकाः धाःगु अवकुज्ज पञ्ञो धकाः धाइ। भ्वपुगु ज्ञान। ज्ञान ला दु। अले व लः दुगु थलयात भ्वपुइकेबलय् छु जुल, हाकनं छरपस्त जुइक वाइ। अवकुज्ज धाःगु। व थें तुं उच्छङ्ग पञ्ञो धकाः धाइ। व उच्छङ्ग पञ्ञो धकाः धाःगु मुलय् च्वंगु ज्ञान थें। ज्ञानयात झीसं मुलय् सुंक तयातःगु छु दइ? झी आः थन फ्यतुनाच्वंपिं जुरुजारुं दन कि मुलय् छुं तयातःगु ल्वःमन कि छु दइ? थन हे कुतुंलि मेचय् फ्यतुनाच्वंपिं दुसा जुरुक्क दन कि म्हिचाय् तयातःसा कुतुंलि मखु। अथें सुंक तयातःगु छु दइ? व नं कुतुंलि उच्छङ्ग प्रज्ञा धाःगु खः। व थें तुं पुथु पञ्ञा धकाः धाइ, बहुल प्रज्ञा। व बहुल प्रज्ञा धकाः धइगु ल्वहंतय् की थें तुं जुइ। धायेबलय् मेगु शब्दं झीसं धायेगु खःसा गुलिं गुलिं ज्याखँ लखय् च्वये थें जुइ। लखय् च्वये धकाः छु दइ? च्वच्वं हे हुयावनी। एक कानले सुन्यो, अर्को कानले उडायो। मखु ला, छपा न्हाय्पं न्ययो, खः खः धकाः छ्यं लुकुलुकुं, लुकुलुकुं संका नं च्वनी। लुकुलुकुं संके धकाः झीसं संके म्वाः। गथे आः नं जि थन उपदेश कनाच्वंबलय् जि नं भचा भचा सनाच्वंगु दइ। मखु ला, गुबलें होश सनी, गुबलें ल्हाः सनी। संके जिं आः थ्व धायेबलय् थ्व थथे यानाः संके धकाः धयाच्वने म्वाः। थ्व ला स्वचालित प्रणाली धकाः धाइ, स्नायु प्रणाली। व अनुसारं थ्व सनाच्वनी। धायेबलय् झी नं थन न्यनाच्वनेबलय् खः का धकाः धाल ला छ्यं लुकुक सन, मखु का धाल ला ठ्याक्क सन। तर गुबलें गुबलें छु दइ, खः ठ्याक्क नं यात, हानं यक्क नं यात, खः धाःगु ला मखु धाःगु। अज्याःगु अवस्था जुयाच्वनी खला। तर थन झीसं न्यनाच्वनागु छु, लखय् च्वये थें न्यन्यं वन, हानं व तनाव हुयावं थें तुं जुल धइगु खःसा व गुलि ज्याख्यलय् दइ। थन झीसं बिचाः यायेमाल। व थें तुं गुलिं गुलिं फिसलय् च्वये थें तुं। फि आखः च्वयेबलय् छु दइ? मस्तय् म्हितीबलय् फि आखः च्वइपिं दु नि, मखु ला? व टिके जुइ ला? झीपिं नं गुबलें गुबलें नं समुद्र, खुसि, सिथय् गनं वनेबलय् फि खंसा फुक्कं म्हिती अन, मखु ला? आखः च्वइ, तर व न्ह्याबलें व नं ल्यनाच्वनी, फय् मवतले, अन सुं म्हितः मवतले। ल्यन ला ल्यनी, तर व नं सदां। तर ल्वहंतय् आखः की धुन कि छु दइ? व की धुन कि व ल्यनाच्वनी। त मछाःतले ल्यनाच्वनी। आः हानं झीसं तर्क यायेबलय् ला व ल्वहंतय् च्वंगु नं नचुक तछ्यां दसा व नं गन ल्यनाच्वनी धकाः झीपिं सीसा ला छु ल्यनाच्वनी? तर झीसं छु, थ्व ला छगू उदाहरण कथं। ल्वहंतय् की धुन कि व गु शिलापत्र थें तुं, हला, थुलि वर्ष न्ह्यः थथे जू, हला, 2000 वर्ष न्ह्यःया थ्व शिलापत्रं थथे धाल धकाः झीसं छगू प्रमाण, छगू आधार कयाः धयेत, धायेया निंतिं झीत लिधंसा दइच्वनीगु अवस्था दइ। धायेबलय् थन गुगु झीसं प्रज्ञा, विवेक, बुद्धियागु खँ ल्हानाच्वनागु दु। उ विवेक बुद्धियात भगवान बुद्धं थुलि नं धयाबिज्याःगु दु कि धम्मपदया आधार कयाः झीसं धायेबलय् पञ्ञावन्तस्सायं धम्मो नायं धम्मो दुप्पञ्ञस्स। जिं गुगु छिमित उपदेश कनाच्वना धकाः वसपोलं थः शिष्यपिन्त आज्ञा बियाबिज्याःकथं थ्व प्रज्ञा, बुद्धि, विवेकयात छ्यलापुला यानाः वनीपिनिगु निंतिं कनाच्वना। यःयःथें मनय् लुलुथें, मखु ला, न्ह्यागु याःसां ज्यू, सित, मन्त, फुत, तुं छाय् ला खः नि धकाः न्ह्यागु याःसां ज्यू, जुजु जुइ, लुलु नये धइगु अज्याःगु प्रवृत्ति, अज्याःगु सोच, अज्याःगु मानसिकता दुपिनिगु निंतिं थ्व जिं उपदेश कनाच्वनागु मखु धकाः भगवान बुद्धं थःम्हंगु प्रज्ञा, बुद्धि, विवेकयात कःघाइपिनिगु निंतिं थ्व जिं उपदेश कनाच्वना धकाः व इलय् ब्यलय् वसपोलं कनाबिज्याइगु विषय प्रसंग दु, थन लुमंके बहः जू। अय् धकाः व प्रज्ञा, व बुद्धि, विवेकयात झीसं कःघाना वनेगु झ्वलय् भगवान बुद्धं स्याक्चुक ध्याचू न्यंकेगु धाइ नि झीसं, होला? सटायर नकेगु धाःथें तुं। भगवान बुद्धं स्याक्चुक गुबलें गुबलें ध्याचू नके थें धयाबिज्याइ। अय् धकाः धाःगु मतलब छु? पञ्ञा पन पच्चित्वा खादनत्थाय न होति। अय् धकाः धाःगु गुगु प्रज्ञा धकाः धइगु विवेक दु धकाः उकियात झीसं कालकुल यानाः खेँ कालाः नये थें तुं, होला? वा झीसं गु छु धाइ व, कराइलय्, होला, चिकं झ्वाँय् यानाः अन पुकाः नये थें तुं, थ्व प्रज्ञा बुद्धि उकिया लागि मखु, पुकाः नयेत मखु धाःगु। व ला छ्यलापुला यानाः वनेत। व नं युज याये निंतिं, मिसयुज याये निंतिं मखु, प्रयोग याये निंतिं खः, दुष्प्रयोग वा दुरुपयोग याये निंतिं मखु धकाः नं वसपोलं इलय् ब्यलय् कनाबिज्याःगु खः। अय्‌जुयाः थ्व ज्ञान, विवेक, बुद्धि, प्रज्ञा धकाः धइगुयात सही रूपं छ्यलेमाः। कुण्डलकेशायागु घटनाक्रमयात झीसं लुमंकेबलय् गुम्ह कुण्डलकेशा, होला, विचक्षण प्राप्तम्ह सारिपुत्र महास्थविर नाप धर्म वा चाहिँ संवाद याये फुम्ह, वाद विवाद याये फुम्ह, होला। आखिर उम्ह झी कुण्डलकेशायात भगवान बुद्धं थ्व विवेक बुद्धि धकाः धइगु मिजं दइके जक मखु, मिसापिंके नं दइ। वा जुजु प्रसेनजितया काय् म्ह्याय् छु बुल धकाः धाइबलय्, म्ह्याय् बुलिं ख्वाः पाउंकुल धकाः धाइबलय्, महाराज, थ्व संसारय् मिजंपिसं जक राज्य व्यवस्था चले याइ मखु, चक्रवर्तीयागु चाहिँ नि छगू शासन व्यवस्थाया निंतिं छम्ह मिसा नं उपयुक्त पात्र जुइ फु धकाः थ्व ज्ञान, विवेक, बुद्धियात सुनां सदुपयोग यानाः न्ह्याइ, व न्ह्यःने थ्यनी। तर ज्ञान, बुद्धि, विवेक, प्रज्ञा धकाः धइगु सदुपयोग यायेमाः धकाः स्यनाच्वंसां नं गुबलें गुबलें छु जुइ, उकियागु परीक्षण यायेबलय् धाःसा व अःखः नं जुइ। थथःगु संस्कार, थथःगु विचार, थथःगु भावना अनुसारं झीपिं न्ह्यःने च्वने यः। आः थुकियात थुइका बिया निंतिं छपु उदाहरण कथं घटनाक्रम छपु न्ह्यथने। छम्ह राजा धनाढ्यम्ह थः श्रीमती मन्त, मनय् तसकं दुःख पीडा जुइकाः, धन्दा सुर्ता जुइकाः च्वन। बुढेसकालय् थः बुढी मदये धुसेंलि मनय् यक्व खँ ल्हात, थ्व स्वाभाविक नं खः। म्ह्याय्‌पिं दु, म्ह्याय्‌पिसं इलय् ब्यलय् स्वः वः, काय् मरु। अले छन्हु व बाज्याया छु मतिइ वन, आः छेँय् लक्ष्मी थें फुक्क छेँ सम्हालय् यानाच्वनाच्वंम्ह थः जहान मन्त, सम्पत्ति यक्वं दु। आः थ्व सम्पत्ति नं आखिर थुमिगु निंतिं हे ला खः, सुइका ज्वनावनेगु ला खः हे मखु। अय् जुयाः म्ह्याय्‌पिं फुक्कसितं छकः छथाय् तुं नापलाना। हला? फुक्कसितं गुवाः नकत्यापना, दुःख सुख ब्याका, का आः जितः मनय् तसकं हे भार जुयाच्वन, दुःख जुयाच्वन। थ्व भारी नक्सान दुःखयागु महसुस जुयाच्वंगुयात छकः थ्याक्क प्वंका वये थें तुं रिफ्रेसमेन्ट धाइ थौंकन्हय्। हला? पिने वनाः छकः नवानागु धकाः, पिने छकः चाःहिउनागु धकाः धाये थें तुं तीर्थयात्रा छकः जि वना वये धाल। आः थ्व तीर्थयात्रा वना वये, आः तीर्थयात्रा वने ज्वःछि, थ्व छेँ ला सम्हालय् याना तये माल। अले थ्व सम्हालय् याये निंतिं आः जिके गु थ्व ताःचा दु, थ्व ताःचा छिमिसं सम्हालय् यायेमाः। आः थ्व सम्हालय् यायेत जिं सुइत जिम्मा बियु? सुइत थ्व चाहिँ नि गु पूर्ण रूपं जिम्मेवारी ब्यूसा ज्यू, व नं जितः गुबलें गुबलें च्यूताः जुयाच्वनी। का आः जि छुं दिं तीर्थ वना वये धकाः वनेबलय् वा चाहिँ नि वलवल यानाः वनेगु अवस्थाय् लिहां वयेगु निश्चित नं दु ला मदु ला? छु थें वने धुन कि हाकनं लिहां वये धकाः वःसां लिहां वइ ला मवइ? सुनानं धाये फुगु अवस्था ला मदु। तर उम्ह अबु जुयाच्वंम्ह बाज्याम्हसिनं आः इमित थः म्ह्याय्‌पिन्त परीक्षा याये निंतिं छु याइ कि निगः प्यंगः दाना छम्ह छम्हय्‌सित गुवाः अन का थ्व छगू छिमित नासः बियाथके। थुकियात नं छिमिसं छु छु याना तयेमाः, छिमिगु चाहिँ आः जि छकः पिहां वये ज्वःछि थ्व छिमित नासः जुल धकाः बियाथकल। नासः त्वःता थकल। बुरा बाज्या गु चाहिँ आः तीर्थ स्वया वन। तर म्ह्याय्‌पिनि प्यम्ह म्ह्याय्‌यात जिम्मा बियाथकूगु व नासः प्यम्हेस्यां प्यंगू बिचाः। छम्हेस्यां छु मतिइ तल, थ्व बाःनं छु बियाथकूगु ल्या? भकारी का भकारी, नयेगु नसा उलिमछि तयां तयेथाय् मदु, मखु ला? थ्व गु चाहिँ आः निगः प्यंगः थ्व दाना छु बियाथकूगु ल्या धकाः फुक्क वांछ्वया बिल। हाकनं मेम्ह गु माइलीम्ह दु, व माइलीम्हेस्यां चाहिँ नि खुब मन्त्रतन्त्र साधन याये थें तुं आः व उकियात चाहिँ नि थ्व थःगु मनय् चाहिँ नि छु दु, आः व चितय् यानाः थ्व पूरा जुइमा का, जिं नं म्हुतुइ तये छ्वये का धकाः घुटुक्क भुर्का छ्वल। मेम्हेस्यां हानं छु यात, जेठी, माइली, साइली। साइलीम्हेस्यां छु यात, ओहो, थ्व ला बाःनं नासः बियाथकू, थुकियात जिं सुरक्षा याना तयेमाः धकाः झी गुवाः तिसा तयेगु छु बट्टायात छु धाइ? ओ, खः ला, खः ला, झीसं छु धाइ अब? क्यास्केट मखु ला? छु धाइ झी? ओ, बट्टा दइ नि, बमाला बट्टा दइ, मखु ला? अज्याःगुलिं चाहिँ सजय् धजय् यानाः उकियात खालि आलमारी दुने जक तयातले यां मज्यू, थुकियात ला जिं पुजा कोठी यंकाः थुकियात न्हि छकः ठ्याक्क स्वये धकाः तयातल। मेम्हेस्यां छु यात, कान्छीम्हेस्यां थुकियात ला जिं यंकाः आः गु चाहिँ खालिगु जमिन दु, अन यंकाः पिनाबी। सुंक वं पिनाबिल। लिपा ला उकिं हाकाल। हाकाये धुन छु दइ, बिस्तारं खुँ हइ, स्वां हइ, अले उके फल सइ थें तुं वा सइ। आः थ्व उदाहरण जक ब्यूगु का। ताः हाकेगु कंस थुके ताः नं हाका याये ज्यू। अथे हाकः नं थुइकेगु हिसाबं जक धायेगु खःसा, वास्तवय् परीक्षणया हिसाबं ब्यूगु व गु दाना दु। लिहां वःबलय् व धकाः नि नासः ला ग्व धकाः धाइ नि, छन्त बियाथकूगु ग्व धकाः नि, तर काःम्हेस्यां धाःसा हि मधातले बी मखु धकाः सुंक च्वनाच्वनी हाकनं। छुं थ्व दां हे मकातले चुप्प जुयाः सुंक च्वने का धकाः धयागु मन दइ। तर थुके अबुम्हेस्यां नासः बियाथकूगु ग्व धाइगु अवस्थाय् आः फुक्कस्यां धाः, आः जिं नं नये छ्वये धाल छम्हेस्यां। मखु ला, जिं नं वांछ्वये बिया धाल छम्हेस्यां। छम्हेस्यां जिं तुरन्त हया, जिं भचा सुरक्षा याना तयागु दु, मखु ला। थुके चाहिँ छगू बट्टाय् थुके सुरक्षित याना तयागु दु धकाः काचाकाचां क्यन धाल। मेम्हेस्यां छु धाल? अन भुइँ, मखु ला, थुके हाकयाः थुके चाहिँ फल सये धुंकल। तर आः थ्व स्वयेबलय् निम्ति उदाहरण थें च्वं। बुद्धि विवेक प्रज्ञा धकाः धइगु थन्थाय् जक झीसं माले माः। आः व सुधार, व चाहिँ सुरक्षा याना तयेत वयात बुद्धि विवेक, धात्थेंगु बुद्धि विवेक धायेगु ला कि, वांछ्वः वयात धायेगु ला कि, मखु ला, फुरुक्क नल, व चाहिँ नि मल जुल, वयात बुद्धि विवेक धाये। नये नं माः। तर थन धायेबलय् त व छगः निगः व जाकि नये वने तुं उकिं गाः ला फये मखु। तर मुख्य खँ गुम्हस्यां सुरक्षित यात। व सुरक्षित याये धुंकाः, हला, उकियात चाहिँ नि गु पी धुंकाः उकिं हाकनं मेगु अभिवृद्धि जुइगु कथं ज्याखँ यात। गथे अँ पुसायात झीसं पी धुंकाः व पुण्यया फलया उदाहरण बीकथं गुगु मिलिन्द प्रश्नय् वइच्वंगु कथं व पुसा जुयाच्वनीबलय् उकी झीसं फल खनी मखु। भन्ते नागसेनं जुजु मिलिन्दयात स्पष्ट याइगु खः कि पुण्यया फल, थ्व पुसायात स्वस्वं झीसं खंका वने फइ धाःथें तुं गथे पुसा जुयाच्वनीबलय् उकी फल खनी मखु, तर व पुसा गनं बांलाःगु छगू उर्वरा भूमि उकियात पिनाबी धुंकी मलजल यानाः, मलजल वा लः बीबलय् नं सूर्य जिं बांलाक लः बी धकाः मतिइ तयाः वं द्रंका द्रं न्ह्याबलें लः बी लागि खःसा व हुर्के जुइ मखु, बढे जुइ मखु। सुरुवातय् ला हजारौं लः बी मानि का। सुरुवातय् ला उलि भालासाला याये मानि। हाकल कि तिनि का आः जिल धकाः अले बिस्तारं क्वपुसां ज्यू, अले वं फल बी। व अँ जुयाः सल धइगु खःसा वर्षौं वर्ष उकी अँ फलय् जुइ। आभोकाडो फलय् जुइ थें तुं, मेमेगु फल फलय् जुइ थें तुं, उकथं फल झीसं प्राप्त याये फुगु अवस्था दइगु खःसा, थन वया प्रज्ञायात सदुपयोग यायेबलय् थुकथंगु उदाहरण झीसं बी फु। तर वया प्रज्ञायात न्हाचः फुकाः नये धाःथें तुं, बांछ्वये लः बीबलय् भतिचा वं लः बी, हजारौं लः बी, वंस्यां नं जिं अप्वः लः बी फुनि धकाः वं द्रंका द्रं नकतिनि पिनौ बोट बिरुवाय् लः बिल धइगु खःसा, उकियात झीसं भालासाला याये फइ। अय्‌जुयाः थन प्रज्ञा, बुद्धि विवेकयागु परीक्षण धकाः धाःगु थ्व खः। थुकियात नं छगू बचाहाकःगु उदाहरण बीगु खःसा, थ्व न्यनेकने नं वइच्वंगु उदाहरण त खः। तर झीसं थन क्वथाय् थ्व हलय् च्वनाः जक न्यनाच्वनागु मदु थ्व। फेसबुकं नं न्यनाच्वंपिं दु। बोधि टेलिभिजनं नं स्वइपिन्सं स्वइ तिनि, स्वयाच्वंगु दइ। हला। अय्‌जुयाः थ्व खँयात जिं हाकनं लिसा लिसा कयाः थन धयाच्वनागु दु कि छम्ह ध्यान ज्ञानयागु अभ्यास यानाच्वंम्ह, भावितामय अभ्यास यानाच्वंम्ह, बुद्धि विवेकयात अभिवृद्धि याये धकाः कुतः यानाच्वंम्ह छम्ह मुनि, अय्‌धइम्ह छम्ह त्यागी प्रव्रजित, गुम्हस्या जंगलय् च्वनाच्वंबलय् याकःचा मखु, वइ नं पासा दु। गथे वन जंगलय् च्वनेबलय् पशुपंक्षीपाखें ततःधिकःपिं ग्यानापुसेपिं जनावरपिन्पाखें डर त्रास हटायेया निंतिं गुलि गुलिं ततःधंगु सिब्वं च्याकाःसां च्वनाच्वन। व सिब्वं च्याकेगु अर्थ यक्वं दु। तर आः थन झीसं कनेत्यनागु छु ले? व गु झंगः पंक्षीयात नं पासा दय्‌काच्वंम्ह गुम्हसिनं माकः नं गु थःगु आश्रमय् लहिनातःगु। नां हे ला माकः। आः अन माकःयात नं वं पासा दय्‌कातल, तर व ऋषिमुनि गुम्हस्या खालि आश्रमय् जक च्वने मखु, गुबलें गुबलें श्रद्धालुपिन्सं ब्वनीबलय्, निमन्त्रणा याइबलय् पिहां वनेमाः, थःगु धर्मचर्याया ज्याखँय् छकः निकः पिहां नं वनेमाः। पाउँ पालु तिस्वाः नयेत गुबलें पिहां नं वनेमाः। अय्‌जूबलय् छवाति पिहां वने धकाः मतिइ तल। उइ थःगु आश्रमय् धाःसा स्वां पिनातल। गुबलें गुबलें अन लः नं ला बीमाः। आः छु याये वले सा? अन गु चाहिँ नि नापं तुं पासा थें च्वनाच्वंम्ह व माकःयात का छन्त जिं छगू ज्या बियाथके। जिम्मेवारी छं बांलाक क्वबीमाः खः ला। छु धाल, जिं व यायेत तयार, ज्यू सरकार धकाः ला। I am ready sir धाःथें तुं, यस सर, यस मास्टर धाःथें तुं, वं फुक्कं तयार ला धाल। त थुके बांलाक स्वयाः लः ब्यु नि, स्वयाः लः ब्यु, स्वयाः ला लः ब्यु। बिचरा माकः नं स्वये, उयु दृष्टिं भ्यावय् जक तक ला स्वइ नि। झीसं नं आः मचाखाचात ब्वःबी नि ब्वःबी। ए, स्वयाः याये सः। गुलिसितं एकछकः धाल ला, गुलिसितं त नि का थ्व हे का नि धकाः धाःसां नं हाकनं ज्या ला याइ स्यंकी। बिचरा व माकः नं जिमि गुरुं मास्तरं तःधंगु जिम्मेवारी ब्यूगु दु, जिं ला थ्व बांलाक हे न्हिं न्हिं थ्व कर्तव्य निर्वाह यायेमाः धकाः लः बिल। वं लः ब्यानाबिल। स्वांमा थय्‌क स्वइ, थपिचा नः नं दु, तः नः नं दु। मखु ला, फुक्कं ज्वरां नं मरु। थय्‌क दनाः ठ्याक्क च्वय् स्वइबलय् हा भचा छि हा बौयात चाहिँ लः भतिचा जक बिल। हानं अन हे थुनाबिल। हाकनं पिने थय्‌क हा लिकानाः स्वइ, थ्व ला भचा ताःहाकः नि, थुइत ला भचा अप्वः लः बीमाः। का हाकनं थुइत नं थुं। निन्हु स्वन्हु उकथं जुइबलय् गय् जुइ हा। छन्हु लिकात, छन्हु थय्‌क हाकनं थुन। हाकनं लिकात, हाकनं थुन जुइबलय् गुरुम्ह अन थांबलय् जिम्मेवारी ब्याथकुलिं मिखा वनी, ध्यान वनी, झी नं अथे हे होला। गन भचा यक्व दिं तक पिहां वना वल कि गन थाय् लाक अप्वः महत्त्व दु, अन थाय् हे स्वः जुइ झीसं। अन ठीक खः ला कि मखु, झीगु ध्यान अन निं वनी, मखु ला। भौमिं नं दु ला कि मदु स्वये माल, मखु ला। धायेबलय् थन गुरुं नं छु स्वल, उइत छु जिम्मेवारी ब्याथकू वनी बिचाः यायेबलय् गुगु स्वांमा बांलाक च्वनेमाः धकाः धाल। फुक्कं व स्वांत ला चिनंपिं खा थें तुं भुगुं भुगुं च्वनाः, हला, बांलाना वाउँसे च्वंगु, हला, हः इलय् गुलि बांलाः स्वये वंम्ह अन ला फुक्कं सुकू सुकू चिनंतुं खन। स्यनागु खः। बांलाक लः ब्यु धाल, जिं नं बांलाक लः ब्यु। बांलाक लः ब्यु खः। गय् यानाः ब्यु, थय् यानाः ब्यु धकाः, हला, छकः थय्‌क लिकानाः हा स्वया, हानं मेगु स्वया, थुनाबिया, भुगुं थय् यानाः लगातार गुलि मेहनत यानाः जिं मन बियाः, ध्यान बियाः थ्व लः ब्यु खः, बुद्धि विवेक छ्यलाः जिं लः ब्यु खः ला धाल। तर गन थाय् लात? थासय् मलात। माछा माछा भ्यागुत जुल धाःगु थ्व का। न्याल्ल ब्यां जुल धाःगु थ्व का। उकिं सय्‌केगु सीकेगु थःगु थासय् दु। व लिसे लिसें झीसं आचरण शुद्धिकरण याये फुगु अवस्था नं दत। झीगु न्हिथं विधि व्यवहारय् उकियात सदुपयोग याना वने फतबेगु खःसा व बांलाःगु पक्ष जुइ। उकिं चाहिँ बांलाःगु लिच्वः हइ। उकिं सकारात्मक चिन्तनया निंतिं रचनात्मक मुखी ज्याखँ न्ह्यानावनी। समाजं नं फय्‌चाहे जुइ, धर्मं नं थुकथंया सन्देश प्रवाह यानाच्वनी। झीगु जीवनय् नं थुकथंगु रचनात्मक, सकारात्मक सन्देशमुखी व विवेक बुद्धियात कःघाना वने फुसा अले झीसं सुतमय, चिन्तनमय प्रज्ञा, भावितामय प्रज्ञायात गु कःघाना वनेमाःगु खः, गुखेपाखे वंसा ठीक जुइ। गन वन कि झीपिं व ठीक पाइपलाइनय् लानाः व पाइपं बाः वंगु लः ट्याङ्काय् वनाः मुने जाइ। मेसिन ला चाय्‌की, तर पाइपय्, गु पाइपय् चाहिँ नि लःया पाइप ठ्याक्क बाः वनेमाःगु खः, व मजुइ कि घन्टौं मेसिन चाये धुंकी लिपा ट्याङ्का स्वः वनीबलय् हातमा लाइ लाइ शून्य धाःथें खालि हे जुइ। खालि मजुइके निंतिं, हला। अय्‌जुयाः थन गु ज्ञान, विवेक, बुद्धिया विषयत कयाः थौं झीसं न्यनेकने याना। झी सकलें सकलें थुकथंयागु हे ज्ञान, थुकथंयागु हे प्रज्ञा, बुद्धि, विवेकयात कःघानाः न्ह्याःवनेगु पाखे झीपिं सजग, सतर्कतापूर्वक न्ह्याये फुपिं जुइ फयेमा। छलपोल छिकपिं सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा, सकस्यां छेँय् छेँय् नं स्वस्ति, शान्ति, मंगल जुइमा धकाः दुनुगलंनिसें मंगल मैत्रीपूर्ण आशिका यासें थौंया थ्व उपदेश थन हे क्वचाय्‌के। सकसितं साधुवाद। का थौं झीसं गुगु उपदेश न्यनेकने याये धुनागु जुल। आः थ्व उपदेशं ल्यू थन आः झी सुद्धिगु भन्ते नं छु धाइ बिया। का, श्रद्धालु उपासक उपासिकापिं, झीगु थौंयागु धर्मदेशना नं थन हे क्वचाय्‌गु जुल। वसपोल धर्मदेशक भन्तेत आपालं आपालं साधुवाद। आः झीगु ज्याझ्वःपाखें धर्मदेशना यानाबिज्याःम्ह भन्तेत धर्मपुजा लःल्हायेगु लागि थौं जलपानदाता निर्मलकान्त साकार व थें नं धर्मपुजा लःल्हायेगु लागि वय्कःयात जिं न्ह्यःने ब्वनाच्वना। साधु, साधु, साधु। अले व थें नं तुं कन्हय् जलपान स्वयम्भूवीर सिंह कंसाकार, हितलक्ष्मी कंसाकार, अले व थें नं तुं निक्षय भक्त साखःया जलपान खःसा आः झी थ्व इलय् पुण्यानुमोदन यायेगु जुइ। पुण्यानुमोदन यायेबलय् न्ह्याबलें नं दिवंगत जुइधुंकूपिं मांबौ व थें नं तुं थः हितैषी दक्वसित नं लुमंकाः झीसं गुलि नं यानागु पुण्य वय्कःपिन्त लाः वनेमा। व थें नं तुं थौं झीसं न्यनागु गुलि नं धर्म मदय्क धुंकूपिं थः ज्ञाति बन्धुपिन्त लाः वनेमा धयाः आशिका यासें आः झी पाल कनाः पुण्यानुमोदन यायेगु जुइ। दक्वस्यां छकः साधुकार धयादिसँ। साधु। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्तानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे भूतानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अतो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। का कन्हय् जलपान झीया स्वयम्भूवीर सिंह, हितलक्ष्मी कंसाकार परिवारपिनिपाखें खःसा, अथें तुं न्हुच्छे भक्त साखःया गुगु 9 महिना लुमन्ति धकाः वय्कःपिन्सं थन छुं जलपानया इलय् थःपिन्सं सश्रद्धापूर्वक छुं थन व्यवस्था यानातःगु जुयाच्वन। अय्‌जुयाः थ्व हाकनं छकः जिं थन स्पष्ट यायेत जक कनागु खः। फुक्कसितं साधु। एकैछिन।